पंडित जी के द्वार पर आ पंडित जी लय बजावनी धोत धोत तोहरी मंदिरवा हाथवा खियले हो रे तबो नहीं काहे मैया दया तोहरा वइले हो बेंजू वाला वैसने होके के चाहिए ई बेंजू वाला के फर्ज है ड्यूटी है कि जितना देर गौनिहार सुमिरन वंदना गावे बेंजू वाले भी निमन ने लय बजावे एगो नियो बेंजू वाला बारे देखी ना ठीक है हालांकि ना तो बेंजू वाला के जवाब हो ना नचनिया के सुनबे कनी है नचनिया वाली त कुंवर जी कहत रहे कि ऐसने नचनिया होके के चाहिए गर्दन सुराही हमन के नचनिया नाक कैसन दूं आंख कैसन दूं भाई ऐसन ब्यास से कोई लोग कह देले बन ब्यास अपना गायकी के प्रचार नहीं खन कर कि हम हई गाइले हई ताल जानिले हई सुर मार दे लोग नचनिया कितना बड़ाई करता बुझाता कि नचवावे खातिर ना अपन बेटी देखवावे ले देखी तो कोनो पॉय नहीं खेनवे करबे हां कि देख ले कोनो पॉय नहीं खेनवे एक तोरा जय हो पर गोड़ बुझाला के मुर्गा का पंजा हो तू तो बूढ़े बात लो यो सुन बाजे के अना तो हम कह के मैया आवो लाज के बचावो ना आ तले नीचे से शुरू कर दे कि कटहर के काट ऐसा नोट भइल फाट अरे भाई रे आई आवो ये बोलमुआ मोलायम करो अरे डुमरी चलो ना अरे रुको ना बुझाता कि बोलमुआ ना हो वो कुत्ता हो कैसा न घाव चाट के ठीक कर दे लेकिन का करो जुग जमाना बाउर हो गए गीतो संगीत बाउर हो गए लोग अश्लील के विरोध करता लेकिन नीमन सुनने के लोग कहाँ चाहता है जी विरोध होता अश्लील के आ मार्केट में अश्लील के एमे गलती के करबा गौनिहार के गलती ना हम तो कहले कि रात भर हम के बिना बाउर बोलले बिना बाउर गवले गावते रह जाएंगे लेकिन सुनहु वाला चाहे हां निमन गावे के शुरू करबो तो पता चली खाली साउंड वाला सकेता में पड़ल बार उनका बजावे के आ तहरा गावे के बा तीसरोई यहाँ केहू नहीं खे विदाईओ मांगे पर जकार्ता के जगावे के हां जी लेकिन गणेश जी के सुमिरन यहाँ के ठीक हो बाबा तो जैसन गौनी है वैसन गा दे कि अरे क्रेटा न बेरे जन सफारी से न कमनो गाड़ी से कि सुमिरन में आई बाबा मुसवे के सवारी से बाजार मल्लिकार जितेंद्र बाबा हजारों हजार रुपए पुरस्कार आशीर्वाद स्वरूप में दिले बानी बाबा का पौला की कहनी है गोल्डन भैया जितेंद्र बाबा भी तो एगो भाई हमनी के आइले नहीं थे उपनिवेश भैया अरविंद भैया बानी तीन चार आदमी ई
मंडली ना बुझी की लोग एगो जिला हाँ ई लोग एगो जिला जैसे बक्सर भोजपुर आरा में बा अरे ए जिला से जाए तो लागो छपर जिला के शिकायत हाँ यही सरवे को हम बोलौले बानी करवा के तनी हम आदमी से भेंट कर रहे हाँ देख ले कल जहाँ सुनाई तब पूछा ना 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 लइका कलश की बाबा बाबा कि अरे गौरी के लाल राउ रहिया या गौरी गौरी के लाल राउ रहिया या गौरी इनो भानाय से कोडना फरारी से न कमनो कारी से सुमिरन में आई बाबा सब के सवारी से सुमिरन में आई बाबा सब के सवारी से हमार सुनील यादव जी बानी बरौली क्षेत्र से अब की तब विधायकी के भी चुनाव लड़ रहे हैं लेकिन उम्र कम बा लागो रहे एक दो टर्म में विधायक बनो कहे कि कलाकार जल्दी हारे लेना ना कलाकार ये कनु बलबूता पर 4 बेरी से यहाँ का जिला परिषद बनी अब की हारे हारे 5 गो रहनी है हाँ लेकिन 35 गो वोट हमारे दिवावल हाँ बड़ा सिफारिश करी 35 गो वोट अरे हमनियों के सपोर्टर सगरे बारे में हाँ जी तब भइल के 2-4 आदमी से हमहु कह देने कि भाई अब कौशल जीबे करे है इनके के जिता दे आखिर असल ना जीते तो मरिए जाए अब हुरका पर के लय भइल हम हां एगो चुटकी लो कहले चिटकुला कहले हका कहतर तारा से जूनियर हम देखि झगड़ा ब्यास में नानो होला ना ये सर्व करा अब बताई हम जी कहतनी कहतर कहले हैं बोले कसे के तरह हम डांटत तनी जी गुरु जी मानत अब हो लोग लेखा अधिकार मत बनो तने स्टैंड को ले आई ना अरे स्टैंड ले आई कैचे में 2 मिनट अरे धन हरिम जी अरे रिम जी हाय देख हाय ना चलिए के रूप देख लो अच्छा नचनिया के तो बैठी मत हो जा रुको अब पुरान ब्यास से गावे के बाद हाँ जी तो भाई पुरान गीत तो गावे करनी पड़े अब ने हुरका भइल ना गवाई त का जने पुरान जो सुनने वाला श्रोता होय कि ना भाई कुंवर जी अभी ओकरा में दम बा त हमन के उ थोड़े है जा हमन के नयको गाइले जब पुरान को गाइले जा निमन को गाइले जब बौर को गाइले त हुरका के भइल ह एगो हुरका कब सुना देता है जी काहे कि गीत संगीत में गोल्डन भैया बहुत अंतर हो गया गीत संगीत में कितना चेंजिंग हो गई आई देखी 8 गो माइक लगल बनो आ तबो रात भर अभय बाबा कोए काए पोए पाए बन होखेला बाना ना आना त पहले है तना माइक ना लगत रहा एगो गोले माइक टंगाई आ गोल के माइक ढोलक वाला झाल वाला किलाट वाला संग संग लौंडा के लेके हां पटेरा बाजार पर फेंक दे आ खाली गनई है नाच नहीं खबदल एक घड़ी त नाच हइलो ही नहीं थे अब त सब ऑर्केस्ट्रा हो गए ना तो पहले नाच होके अभी ऑर्केस्ट्रा करे जाई कोई सोनो खराब ऑर्केस्ट्रा करत एगो लगहर भैंस के दाम लागी 60,000 के नीचे ऑर्केस्ट्रा नहीं थे अच्छा तर्केश्वर दीवाना जी तिवारी बाबा बनी अच्छा पुरस्कार दिल बनी हमरा सुनील जी के संग आइल बनी रौरा हां नारायण जी के बना के रखा 60,000 रुपया ऑर्केस्ट्रा होई आ एगो गीत बजाई लोग ना 4 गो बक्सा 4 गो कोना पर ध दिलो तो अपन परीक्षावन करा लो आ चाहे अपन विदाई करवा लो ओ लोग लगे इहे व्यवस्था बा आना त पहिले के नाच होई 6-6 फीट के लवंडा रही है हां उदे लेखा दाढ़ी खुटियाई बा गोल्डन भैया उससे मतलब नहीं खे मुर्दा शंख मार के मुंह उजड़ धप धप कइले बाल
एकदम जब मन पर आई लो कई तब पूरा ठाठ बांध के आई। केतिया भाव में अब केतिया देखबा लो अब नया कौन सी डालो हाउ दाउ पहले के लौंडा बहुत संस्कारी नहीं होत रहा बहुत संस्कारी शिष्टाचारी होत रहा जब मंच पर आई लो धन है बड़की माई धन है अब ये कहला कि केतिया इनका बरकिए में निकल गए यही मुंह से खाली बड़का बाबू कहता था कितना अच्छा तो जब मंच पर आई लो तब पहले जितना सजिंदा रही है पहले सबका के प्रणाम करी लो कैसे कैसे बेहटी ना समझ गया रहा के बापर आ तब माइक पर आई लो आ माइक पर आई लो तो अरविंद भैया सुर धरी लो तो सुर कैसे हारमोनिया से धरी लो आई दहिना गोरवा नीचे 3-4 हाली रगड़ी लो आ जहां रगड़लस लो कि सुर में आ जाए आ तब कहि लो हाय कि ये जी सुर सती ने सुर दिया अरे गुरु नदी नाया अरे मातु पिता ने अरे जन्म दी हमले अरे कलम लिखे बना रहा लवांड बना रहा आ जब ऊपर से नीचे आई लो जितना नच देखवा रहिए कहिए बन रहला अंडा बन रह कहां रहेला पता देबो कि डेरेवे पर चल रही खइबा की आटा लेबा सबे हंसी लेकिन जितेंद्र बाबा हंसी ओकरा ना छूटी के करा जेकर चौकिया रही से करा ऊ कहे कि दादा चौकी कमजोर बा आई सरवा लौंडा हुमज के तोड़ दिए हां सवरे बता का बड़ा मजा अच्छा लेकिन मानी लोग ना कही लो कि चमकते अरे नूर का सहरा बजाओ रे बाबा कि अरे चमकते अरे नूर का सहरा मुबारक यही में केहू गलती से 10 गो रुपया ना दे दे अरविंद भैया जहाँ 10 रुपया दिहल कि 10 रुपया के प्रचार 20 मिनट हो 10 रुपया के प्रचार 20 मिनट जहाँ 10 टकिया मिल कि शुरू बा कहे लो कि अरे जो हम जानती अरे मरद मिली है करिया अभियो लौंडा के प्रेमी और पैसा ला चाचा जी हैं हमने के देख ली कितना डर प्रेमी हमरा गोल्डन भैया के चाचा बनी पुरस्कार दिल बन चाचा के पौलगी कहनी हमरा कुंदन को पुरस्कार दिल बारे आ तब कहिलो कि जिन मेहरबानों ने जिन कदरदानों ने जिन साहबानों ने दिया है 10 रुपया तहे तहे दिल से नाजुक नाजुक दिल से छोटे छोटे दिल से शुक्रिया आदा बेहटी ना छिबड़ी नहीं खी भाई हुरका दिया आज तोरे लोग के हुरका बजा देते नहीं देखी तो कैसन बजाता हुदका देखी ते लोग के हुरका कैसन बजा देता हुदका दी तो हुरका किन ललो एगो
हमार पप्पू मास्टर हमें पहले कुंवरे जी में बजाओ हां लेकिन बेसूर 600 रुपया इनका रेट रहा कने कि तारा 600 में जीवन ना गुजरी गुजरी ना आवत तारा का 1200 दिया कल बेटी हो गई इनका दुख तनी हो गई हमने के काहे कि 6 गो बेटी पहले रहल ही सातवां बेटी काल हो गए कहले कि भैया फिर बेटीए हो गए कने तू कोनो कमलबास में नहीं खा बेटी हो गई तब बुझा कि तहरा ना हो गई हमारा हो गई ओकर बियाह शादी हम कर दे कालवे वचन दिया हां वचन दिया गया हां ना मनोज हमनी में ना रहे हमनी में रखाओ जोग नहीं था हेलो आई तो आहा ठीक है लालजी भाई हुरका तार ठीक भाई ठीक बा तो लइका कहता का कि अरे कोरी सुमिरनमा जा नाचते रह जा बैठवे जन करत जा सुमिरन में हम रिमझिम के ना बोलाओ तरने ना एक दिन खिसिया गई का है भाई कहली कि का ब्याह जी खाली रौरे सब सुमिरन करो हमनी के देवी देवता नहीं खान कनी काहे नहीं खान बलिया जिला में गुदरी बाजार में शनिचरी में तोहरे लोग कुल देवी तू लोग अपन सुमिरन करो हां हां तो यार कोरी सुमिरन माई हो अरे पूजिले चारनिया हुरका कैसे बाजेला पहले ही देखे लालजी भैया ध्यान देवे के बारे पहले शुरुआती देख कैसे होला कि अरे कोरी सुमिरनमा माई हो पूजिले चारनिया खुश के पुरस्कार दिल बनी बाबा का पौला के कहनी है हां ई जन बजौनी है हां हुरका वो सही बाजे हां जी लेकिन अब तो अरविंद भैया डीजे के मार्केट हो गइल हां जी कोई सोनो गीत हो के डीजे पर ना बाजी तो हिट नहीं खे कोई सोनो साउंड हो के उनका बक्सा पर डीजे नहीं लिखल उनका साटा ना हो सोनू भैया रे ठीक बनी बिना डीजे लिखल रे साटा में बनी या तो बिना डीजे के साटा नहीं क्या हो अब बक्सा पर लोग डीजे लिखवा लेता आ एक भोरे रे द्वार पर चल आई आ डीजे बजा के दिमाग खराब कर दी डीजे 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 ठीक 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 आ यही पर जितना नायका लइका बारे सुर का हो भाई है भाई तो यह नु डीजे हो लेकिन हम कहले कि उ डीजे ना हो ना जितना 60 वर्ष के ऊपर के पुरनिया बारे उनका परान के उ डीजे हो गांव में डीजे घुसलता आ पुरनिया लोग कहता कि बबुआ बबुआ देखिए जमदूत गांव में घुसल बारे जल्दी खटिया हमार भीतर कर हटाओ ना तो हमारे के हटावे के पड़ी तो यह हुरकावा डीजे पर बाजी त कैसे बाजी कैसे ई जन बजाई हुरका सोभे बजावेला लेकिन ई ताल आविष्कार हम पहले बजा केहू से ना बजा बाजी तो कहियो बजा के दिखा दी ई ताल ना बजा ध्यान दे ए बबुआ कि
किया रे और हाउ के फूला तब लास्ट कह जा शिव सती खेल फा गया होला तली गौले बने त सुन शिव सती खेल फा गया होला शिव सती खेल फा गया डमरू बजावत बैला नचावत शिव सती खेल फा गया लेकिन हमनी का दोसर गवा हमनी के दोसरे गाइले कि अरे धन नय पालया होला अरे धन नगर नय पाल हो जहावा आहे जहावा विराज सुपतिनाथ बाबा धन नगर नय
आग्रह करो ऐसे फगुआ के तनी बात नहीं। गोल्डन